नाकी। वा, वा। आता गणपतीन गणपतीन हकारेर काम छे। छे, छे। ही जे कार्य छ, हा, वा। ही तेरवी रोज। हा, बरं। आणि जे ढोलकी, बाजा, झांज, नंगारा जे आपणे डायरी भजन छे सेवा भायार। वा। पण जो गणपतीन कशान हकारेर छ? वा, वा। गणपती किदो तो बी काई करन वर सारू हकारे। हा। गणपती काई केलागो, हा, याडी जो केलागो, धरतीन वेडो मारन आहे केलागो जे रांगड्या, हा, ओन पेलो मान मळ जाय। हा, बरं। पण ओन कळगो। वा। धरतीन वेडो मारेपेक्षा याडी बापेन वेडो मारा, ई ओन ओतराच कळो। हा। ओतराच कळो की याडी बापेन मान लिदो। वा। हा, ओतराच कार्य जोर याडी बापेन देव मान लिदो करताणी। हा। हा, ओर नाम निकळत। वा। एवढी सेवा भाया पारी छोरीन एतडू बचायो। हा, बरं। हा, जसो फूल पाणी माया तरच वसो छोरीन तरायो। वा। हा, रामराव बापू देखे आपण। बगर डिझलेर गाडी चलायो। चलायो, चलायो। हा, काई काळे रांगडे आबा, हम येते कोनी, हमार बाप दादा कच तमार सरीक लोक। हा, नवाती तांडेर माई भंडारो रखस। वा। नवाती तांडेर माई भंडारो। हा, भंडारो र सेवा भायारो न गोरमाटी समाजेर जन घरदार सारी झुपडा र। वा। घरदार सारी झुपडा र। हा, भेसी ढोर बंदे वेरेच। हा। आंगळे म्या कती रोड छेनी, काई छेनी। छेनी, छेनी। हा, कोनी काई? हा। हा, घरे परे आणू वो पत्थर छेनी मारकू। वा। वो चवाळान सनकाडी काई र करता झुपडा आंबाडी झाडेरी आंगड्या। हा, जना ओ टाइमेन रामराव बापू नवाती मा आयो। नवाती मा आयो। आयो, पण लोक हाळ हाळ करे, रामराव बापूर गाडी चली आवच, ऊंचेती पाणी पड रोच के लागो। वा। हा, हेट गोबर छ। हो रे। पण लोक बापू आये के लागो, बापूर व्यवस्था करणू लागे, पण आप काई करा, काई करा। वा, वा। हा, कोण के बापून फोने पर बोलच, बापू, हानू हानू दैन चाडरी सांग। सेवा भायार नामेर भोग भंडारो छ, तर पोहरादेवी ती चले आवजो। हा। रामराव बापू के लागो। हा। हो, ताई, काई चिंता मत करो। वा। आयर बादी में रामराव बापू एक पग मेलच। देखो चारी वडी तो कीचड वेरोच, गोबर तांडे माईनी येवरोच, बेसेन जागा छेनी, ओतरा पाणी पडरोच। पण रामराव बापू एक जगदंबा देवीन अरदास कीदो, चिंता मत करो के लागो मार गोरो, हा। काई एक वेळ छे जा। छे, छे। जो रामराव बापू हानू हात कीदो। हा। हानू हात कीदो, जत काई पब्लिक बेठी छ, मंडपेर जागा छ, जत ठिकाणा छ वो भोग भंडारेरो, हा। ओतराच जागे पाणी पडो। नवाती तांडे चारी वडीन पाणी पडच, रामराव बापू जतरा हात कीदो तो ओत पाणी छेनी। हा, ओत पाणी छेनी, पण वो रामराव बापू माई असो सत छ। हा। हा, जगदंबा देवी सेवा भायान जन्मेन लाई। लाई, लाई। अब लाई क न लाई, वो आपण आता भलो केते बी कोनी, कारण, हा, आपणेन के पेक्षा ज्यादा मालम। वा, वा, वा। हा? हा, वा। पण आपणेन मालम छ की रामराव बापू जो जन्मेन आयो, हा, आणि बगर डिझलेर गाडी चलायो। चलायो, चलायो। बगर डिझलेर गाडी चला रामराव बापू। हा, वा। असो समाजेम संत वेगो। हा, वा। आणि आपण दुसरे समाजेम संत देखेच नाही। रामराव छ, आसाराम बापू छ, वेंदूर। आवे आणि कपडान जाळ्या निकळे कोणतीच। वा। आपणे कन संत छेनी काई? छ, छ। संत वेगे। हा। संत दयाळ दयाळ। वा। करते भक्ताचा सांभाळ। हा, बरोबर। कोनी काई? हा। हा, संतेर बोल छ। हा। संतेर बोल जर एकदा छुटगो, हा, तो होटो आयेवाळा छे, जसो हाते माईती भाटा छुट जावच। वा। हा, जो संत एक बोल के गे आपणेन। हा। की मानो रे गोरो। वा। हा, कोण के सेवा भायार वचने माई रिजो। वा, वा। हा, कोण के सेवा भायार जर वचने माई रिया। रिया। हा, कोणी के आपणो घर भर भर आती रेवाळो छ। हा, वा। हा, कोणी के लार वसंतराव बी नाईक आयो। हा। वसंतराव नाईक आयो। आयो, आयो। आणि केगो गोरमाटीओ। हा। गंगा एवरीच के लागो हात धोलो। हा। गंगा एवरीच हात धोलो। हात धोलो। हा, कोणी के? हा। धोळो कागद काळो। काळो करलो के लागो। हा। पण एक येंदूर काही ध्याने मा आयो, गंगा एवरीच हात धोलो। हा। बिचार एक डोकरी डोकरा उठे, मातो चलाय, हा। आणि धोती काढे, पटका काढे, मस्त हानू हातेम लेन एक डिंबेल दिने, हानू डाया उडी मारे। वा। पण आबे ताणी डाया उडी मारे वा, हानूच रेगेत। पण जो वातेन मान लिदो, आपण आधीच देखाच तमार वाशिम जिल्हाम छेनी, आते तेवढी आपण गोरमाटी समाजेन खूप काही नोकरी छ। बक्कम छ। हा, बक्कळ छ। कोण के? रामराव बापू जे केगो तो सत खरो वेगो, खरो। तारे भरोसे जग चालत, हरी हरी बगरी करत। तारे भरोसे जग चालत, हरी हरी बगरी करत। वाघे पयारी तारो बेटाणो। ब्रह्म विष्णु आदि महेश्वर। तार भरोसे जग चालच, मर्या मातून हरी हरी। हरी हरी बंगडी कलच। हा, जब जब होती धर्म की हानी, तब अवतार लेती उमा भवानी। उमा भवानी। हा, उमा भवानी। आज भी जर धर्मेर गलानी जर वेती बारको, तो जगदंबा देवी आज भी दैत्या सारू अवतार लच। हा, कोनी काई? हा, पण गोरमाटी समाज रा। बेन जर याडी वेगी तो, हा, जगदंबा याडी वेगीच करता तमार हमार ठाव ठिकाणो छ। वा। चालू विषय पर हमारे हरिभक्त परायण, हा, गुरुवर्य राम महाराज रेवाळो तंबोळा येंदु शांती 51 रुपया दे, म धन्यवाद। चालू विषय। हा। पछ, हा, कोनी के पछ सेवा भाया जन्मेन आयो। वा, वा। हा, करताणी ओर कार्य करताणी चलेगो। हा। तमाम ओर लार, हा, ओरो जे बोल छ, बोले पर्या कधीतरी आदर करताणी चालिया। हा, ओर बोल आपणे ध्याने बळकाड्या तो आपणो समाज कधीतरी एक जाग वेवाळो छ। वा, वा। करताणी रामराव बापून एक चरणे हाक मारान आपणो कार्यक्रम सुरुवात करा। करण भजन केरो, करण भजन। योगी राम राया सेन छोडन चलेगो। हे योगी राम राया सेन छोडन चलेगो। हे गोर समाजेन भाया भूलता पदेगो। तारी वाट जोवा रे धनरा। हो कनाई सर। तारी वाट जोवा रे धनरा। हो कनाई सर। याडी पुतळान। कोनी के पछ याडी पुतळा वो परसुरे घर। हा, पण पोरागडे मा बापू आयो जन्मेन। हा, वा। हा, पण ओरी कीर्ती वेगी जग भरनी र। वा, वा। चौधराज कोनी आजी भजन केरो छ। काई? बिना तेलेरी बापू चलायो गाडी। बिना तेलेर बापू चलायो गाडी। हा, सोबते वेती याडी सगुणी। पछ ओरे नामेरो गाऊं छु लडीनी राव। भजन केरो छ। हे बंधायो देवळ वजी लगायो मोती। सोनेरो कळस लागो बापू रे हातेती। हातो एक वेतो जग ज्योती वीरा। तारी वाट जोवा छा दनरात। वा। हा, होटो कना आईस। हा, वा। सेवा भाया आजो, रामराव बापू आजो गोरमाटी समाजे मेरो जो अंधकार छ, हा, येन दूर करताणी चले जो, तार शिवाय हमने तरनो पाय छेनी करताणी। हा, पेलो तो हाक मारा छा, हा। आणि हमारे कार्यान सुरुवात करा छा। वा। कोनी के आजी बापू आपणे मेते देख रे छा, 12 दन वेगे बापू। वेगे, वेगे। हा, भगवानेर बलाणो आवगो, हा। तेरी एक काही चाले नहीं, भगवान तेरी लाठी आवाज नहीं देती। कहाँ पड़े चोट मालूम नहीं होती। कहाँ पड़े चोट मालूम नहीं होती। तो जो भगवानेर खेळ आपणेन कळेवाळ छे छा, वा। थोडा दने सारू जिंदगी मा आये छा, हा। कधीतरी आचो काम करताणी जावा, नाही तर काही छेनी। हा, काही लायो, काही कोनी, काही लेगो, काही कोनी, व्यर्थ जायवाळो छ। हा, कोनी के आपण बी जना जर आपण आरती आण जायवाळ छ, बापू दाखल जर आरती चलेगी आपण, हा, आपण मोत वेजाय। वा, वा। मांडवा तांडेरो माटी जर मार सारू एक आसू काढो। वा। म जना चल रे मांडवा तांडेरो कोईतरी एक आसू मार सारू काढे की छोरा आयो तो बा भजन बोलो तो आछो वेतो। हा। हा, एक आसू जर आता दुरेर माटी जर मार सारू काढतो तो मार सारू करोडो रुपयार आसू वे जावच। हा। मधी काढीव। हा? मधी काढीव। हा, कोनी काई? हा, हानु तमार सारू कोईतरी आपणे सारू एकमेके सारू दुसरो व्यतिरिक्त मनक्या आपणे सारू एक आसू काढणू। वा। हा, कोनी के आपणे आयुष्यरो आपण कमाई वे जाव। हा। का कोईतरी आपणे सारू रोरोच। हा। म्हणजे येर अर्थ काई छ की आपण आछे वेते आपणे लोक मानरे छ। न तर आंग माड जारो छ न लारती ठीक चलेगो। हा, ठीक चलेगो करता काई छेनी, पछ काई लायो काई कोनी। वा। हा, काई लेगो काई कोनी। हा, बरं। व्यर्थ जायवाळो छ सर, थोडा दनेर जिंदगी में, हा। वा। आछो रेताणी चल जावा, नाम गाताणी चल जावा, भवसागर पार तर जावा। हा, जन कधीतरी आपलो नाम लाग जायवाळो छ। हा, नाही तर देखेच आपण वसंतराव नाईक पुतळा चौकेम। हा, सेवाभायार पुतळा। छेनी, छेनी। हा? छेनी। छेनी। रामराव बापूर पुतळा। छेनी। हा, मंदिरे। हा। मंदिरे बन गे अब। हा। हा, आंगड्या काहीतरी एवढी ती जगदंबा देवी, हा। एकडी ती सेवाभाया। हा। आणि मध्ये में हॉल येतो, आपण बासण भांडा मेलेन स्वयंपाक रूम। वा, वा। भंडारे सारू। आब छे वन काढ नाके आब। हा, वा। रामराव बापू बसाड दिने। हा। हा, कधीतरी पछ आपण रामराव बापू तो वाचनी। वानी। आपण कसे रामराव बापू आहे? आपण असे हीच गाऊ आपण रामराव बापू करायला। पण ना रामराव बापू कोणी, पण शेजारी नाम काढीच्या वसत वे जावा नी आपण। वा। हा, तो थोडा दने सर्व व्हायचा। हा। आचो वागन जावा, आचो वागन। थोडा दने सारू आयेचा जगेमा। चालू विषय पर हमारे ज्ञानेश्वर भिया राठोड इंदु सामती 21 रुपया, संदीप आडे ये भिया सामती 21 रुपया, प्रकाश चव्हाण ये भिया सामती 21 रुपया दिने, धन्यवाद। चालू विषय सुरुवात पछ थोडा दने सारू आयेचा जगेम। वा, वा। कहा देखो छो पगे पगे। पगे म। कोनी के? वा, वा, वा। पगे पगे न देखता। हा, बरं। वा, पछ, वा। हा, आपणा पगे पगे देखिया तो आपण जमीवाची आंग बी विचार करू लागे। वा, आपण वा, जगेर हा, बरं, हा, करेर छ काही करताणी। हा, हा। ये माथे जर विचार रे, मनक्या सदैव मनक्यारे दने में तीन वेळा ध्याने मानू की आपण मरेवाळ छा। वा। आपण मरेवाळ छा। हा, आपण मरेवाळ छा जर करताणी विचार जर रखाडे तर मनक्यान डर बी लागत। हा। मनक्यान जे डर लागो नी, हा। तो मनक्या विचार करत बडा काई लबाडी करू कर्या, केर घर बाळू कर्या, पण कसे ना आपण मरेवाळ छा, आपण ये सर्व आचो वागन जावा। हा। हा, कोनी काई? हा, ओर सारू मनक्या मरणेन बी ध्यान करी जावो। हा। हा, कोनी के मरण एक हाकेर बानो छ। हा, मरण आयेच वाळो छ। ओर सारू मरण साधू संतेती चुको कोनी। हा। हा। हा, पण थोडा दने सारू आयेचा जगेम। हा, कहा देखो छो पगे पगे म। हा, बरोबर। वेळ निकळन चल जायवाळा छ। वा, वा। हा, पण काई छेनी। ओतराज कोणी आजी भजन केरो छ। हा। छोरी ना शिकाओ दाम, छोरा ना शिकाओ। छोरी ना शिकाओ दाम, छोरा ना शिकाओ। आंगेर पीढी ना दाम, हानू शिकाओ। छोरी ना शिकाओ दाम, छोरा ना शिकाओ। आंगेर पीढी ना दाम, भविष्य बताओ। लोक चलगे जना भजगे बा। धने दारू आए। काशीच्या रूप डोकरा वेला रोज करता आणि तो 50 रुपया दिनो जाऊ। हा, ठीक है, तो हा, कोनी के चालू विषय पर हमारे नरसिंह भिया राठोड, ये भिया सामती, और साथोसाथ नरसिंह भिया रोहिदास राठोड। हा, रोहिदास। नरसिंह भिया राठोड येंदु मोठे बंधू देखो, येना बरोबर। येंदुरो मोठो बंधू। हा, येंदु सामती, मोठो बंधू नाम देखो ना, तो काय सर? रोहिदास राठोड। रोहिदास राठोड, पण ऊच काय समज, दी नाम लागेस काय? नमस्ते। हा, ए बापुरो मोठो चिरंजीव नरसिंह। भाई छ काय? हा, नरसिंह भिया राठोड, ये भाई सामती 51 रुपया, रोहिदास भिया राठोड। बेजाम गजा। हा। हमार कत उकरोच जाय तरी 100 कुछ नी मग। आव गो। पछ, हा, मत कर बंदा धर्मेरी हाणी, भुकेन बाटी देऊ तरसेन पाणी। हा वा। पछ रे नाम तारो जगे जगे म। हा, कहा देखो जो पगे। कहा देखो जो पगे पगे म। हा वा। आयुष्य भविष्य भिया छे तारे हात। काई करे वाजानी तारा गण गोत। आयुष्य भविष्य भिया छे तारे हात। काई करे वाजानी तारा गण गोत। काळ उभो तेरे आगा। आयुष्य भविष्य भिया छेनी केरे हात। वा। आयुष्य न भविष्य आपणे हात छेनी। भगवान मेलोच ये, म आछे काम करतानी जावा। हा। स्वतःरो विचार न करता आपण शेजारीर बी विचार करा, आचो एकमेकेती रेवा। जना नामी वाळोच। हा। नाही तर काई छेनी, ठालो आयो छी रे, ठालो चले जाय वाळो छी। वा, वा। कोनी के मनक्या, मनक्यान भगवानेर बलाणो आवगो। वा। जो चले जाणू लागे वाळोच। हा। काई एक ये आयुष्य मया आपणो काई एक चाले वाळा छे जा। जसो हवा आवच, हवा मया फुगा आधार वळच, पण वन जर कती काटारो, कती आपणे भीतेरो एक खडा अडकरे वोरो बी जर टच लागो, हा, फुट जाव। हा, फुट जावच, पण जो आपणो आयुष्य फुट जाय वाळो आपणे माहिती। वा। काई एक चाले नी, भगवान चले गे, आवडा पात्रा पिसावाळो कोर चाले ना, ई महिने ती माहिती फुटगोच, ना आपणो कत काई मेळ लागे वाळो। लागे, लागे। हा? हा। फुटगोच कोणी, उंदर उंदर कर मी फुटगे कडे आपण काय करायचं ते? राजकारणी काय करायचं? ओळखाय आहे कोणी? हा, ओळखाय कोणी आहे? कोणी आहे रे? हा, कोनी के? हा। पछ आपण ये सर्व आचो रेवा। वा। हा, आचो रेन चल जावा। आम्ही कोर चले गोते तो काही लोक आछे केवा, काही लोक लागे, पण बाकी ना काही का नाही हो। हा। पण ये सर्व आपण आंगडे आचो रेताणी चल जावा, बस नाम रेवा। करण भजन केरोच। करण भजन? केरोच। हा। जाग मुझ्या बीरा जागाळो जातो ना। थोडा पधारो जाळो जातो ना। नाम प्रभुरो लेरो जातो। नाम हरिरो लेरो जातो। जाग मुसाफिर जागणो छ तोन। नाम हरिरो लेणो। आता नाम हरिरो लेणो छ। हा। हा, तोन शेवट छोड पसारो। जाणो छ। हा, ते निकळ जाणो छ। हा। जाग मुसाफिर जागणो जातो ना। आवाज आहे तोन प्रभुरो बलावो। ओरे विचारे ना समाजाले हो। अरे हाताने हाताने जाओ। भजन केरो छ? आव जाय तोन प्रभुरो बुलाणो। वा। पछ ओरे विसारेन समज लेणो। भगवानेर बुलाणो आयवाळोच। हा। भगवानेर बुलाणो आव जाय ओन समजन कुलेरच। वा, वा। शेवटे परे आपणो पेट दुखेवाळोच। हा। हा, गोडा काम करेवाळो कोनी, माथो ज्यादा चालेवाळो कोनी। हाव रे। हा, कोई जर राम राम घाले तो लांब लांब आटायवाळोच। वा। हा, पण वो टाइम समज लेरो आपणेन प्रभुरो हाई मेसेज छ। वा। आणि आपणेन जाणू लागेवाळोच। हा। दवाखानो तो कतराई कर लिया। हा। हा, वो माईती बच जाया। हा। पण जु जु वय ढळती जावाच, जु आपण एक एक पार्ट गळते जायवाळोच, म्हणजे समज लेरो प्रभुर बुलाणोच। भगवानेर आपणेन ई मेसेज छ, संदेश छ। हा। ये माईती छुटकारो जर पाडेर विय तो, हा, बायारो नाम बदल। त्रास कोनी, आज भजन केरोच। तुझी मुसाफिर चार दनेरो, मत कर गरमाए दनेरो। गायो उतरा हो देरो। तुझी मुसाफिर चार दनेरो। वा। मत कर गर्व एस धनेरो। हाव रे। काई गर्व करेवाळा छा। वा, वा, वा। हा, एक दन शेवटेर आपणे आपणो रुपया आपणेन कामी आयनीच। वा। सगळा सण देखच। हा, कोनी काई घरे में लोक दस एखाद रुपया छ काई रे। वा। हा, जर पामणो उबरन कच मारकन से चिल्लर पामणेर पिसा 1 रुपया। हा। तार घर खेतवाडी काई करेवाळो छी। वा। हा, कोनी काई 1 रुपया बी दुसरेर छ। हा, कडेर करदुडा वाटे पर्या तोळच। वा, वा। हा, पण असो मनक्या आपल्या माईती निकळन जायवाळा जोर सारू काई करीची। काई? याद यारे दाना ध्यान रे जाए। एक एक दाना दाना कामी लाग जाए। अरे हसते हसते जाओ बा। याद आरे दन ध्यान रे जाए। वा। पछ कोनी काई, पछ दन आपणे माईती चले जायवाळोच। हा। हा, याद आरेच दन ध्यान रे जाए। हा। हा, जो आपण आछो काम कर्या तो लोक नाम रे तो वो दन लोकून ध्यान रेवाळोच। एक एक क्षण तार कामी लाग जाए। वा। कोनी काई वेळ आपणे माईती चल जाए। हा। फेर मनक्यारो जन्म मळेवाळो छेई। लक्ष 84 योनी फरताणी मानवेरो जन्म मळच करन कच। हा। हा, पण उच जान कुण देखो तो हेट मेलच क न मेलच, यातच कर आतच भर। हा, इथेच कर, इथेच भर, लपशील कोटभर। हा। हा, कोनी काई पण आतच करणू लागत। हा। आंगड्या केते ते, बेटा जर किदो तो बापेन भरणू लागत। आप काई जे आंगड्या जर येतो बी सरकार बी वसो येतो मोठो भाई लागोत नानक्यान लगावतो तो। हा। आप काई जे स्वतःरो विते प्रावे गोच। हा। कोनी काई पण लायो उसना होटो। देणूच। देणूच सेन। देणू। छोड पसारो जाणूच सेन। जाणू। काई छेनी बाप चले गो। अन तम हम कतरी वेळा जायरो, आपण कशेन भूषण करा। करता सारू भजन केरो, भजन। केरो। आणो जाणो मानव तारी रीत चारे। आणो जाणो मानव तारी रीत चारे। टाळो मानवतारी रीत छ रे। हाव रे। हा, ई बापू चलेगो। हा वा। बापूर काय एक मोठो दुःख छेनी, पण वय वृद्ध जगताणी चलेगो। चलेगो, चलेगो। हा, हीच मोठ कीर्ती छ। हा। आपण करा जायवाळा छा। हा। हा, काही कमी करे बा, आपण जगला। वा। हा, भगवानेर मेसेज आवगो, आपण बी जायवाळा छा। हा वा। हा, कोणी काय पण चार दनेरो चांदणो ई रात छ रे। हा। हा, पण आयो आणो जाणो मानवा तारी रीत छ। पण आयो लेगो काळ आध रात छ। हा। ओन वेळ छेनी। छेनी, छेनी। हा, ओन टाइम छेनी। छेनी। ओन मनेम आवगी तो आपणेन ले जायवाळो छ। वा। आणि वेळ काळ केनी पूछन आयेनी। आयेनी। हा, आपण जर जन्मेन आये तो सिरियलेती जन्मेन आवछा नाना। हा। हा? जन्मेती आये तो नाना तू जन्मेन आयो। हा। तार बेटा बादेम जन्मेन आयो। पण पोत वेगे। हा, पण वात काई छ? हा। कुण करा जायवाळो छ आपणे माहिती। भगवानेर हातेम छ। अब म जन्मेन, मार बापेर पेटम जन्मेन आवगो। हा, मन बाल बच्चा वे जाय, पण भगवान केन ले जावे आपणे हातेम छेनी। छेनी। ओर हातेम दोर छ, आपण पेरेवाळ छा, वा। हा, पिकायेर ओर हातेम छ। हा, वा। भगवानेर खेळ कळेवाळा छेई। छेनी। ओर आज कोई भजन केरो छ? काई? आणो जाणो मानवतारी रीत छ रे, आणो। आणो जाणो मानवतारी रीत छ रे। हमारे रामेश्वर भिया राठोड तुसामती 21 रुपया दिने, धन्यवाद। हा, अब वेळ वेगी, महाराजन बोले जा। हा, पचग। हा, आणो जाणो मानवतारी रीत छ रे। वा। हा, ये सारू आचो वक्ताणी जो शेवट नाम रेवाळो छ। करन भजन केरो छ। गद गद के तुम अंतर्यामी। गद गद के तुम अंतर्यामी। नाम लेरी मर्यारामी। मार पडे निकामी। वेगी रे सेवा भाव। गोरा तारी वात। हो, जय सेवालाल, जय सेवा। हा, एर बादे में हमारे हरिभक्त परायण राम महाराज रेवाळ तांबळा इंदूर कार्यक्रम है।